नौशरो फिरोज़ खां ख़बर शामिल कयूं पिया। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ ह्यूमन राइट्स न्यू स्किल डेवलपमेंट ऑर्गेनाइज़ेशन के अगवाननि जो MS नौशरो फिरोज़ ख़ादिम मंगरो पारां इस्पताल में कयल बेक़ाइदनि ख़िलाफ़ सैयद असद शाह, सईदा शाह, फातिमा फहमीदा जी अगवानीअ में हैदराबाद प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरनो हणी MS नौशरो फिरोज़ हटायो, इस्पताल बचायो जा नारा हंया। जॾहिं त मुज़ाहिरे जी अगवाननि मीडिया से ॻाल्हाईंदे नौशरो फिरोज़ में मुक़ररु थियल MS जंहिं आफिस के जागीर बणाए करप्शन जा रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि। हुन चालू गाॾियुनि खे नाकारा ॾेखारे हर माह मरमत जे बहाने लखे रुपया हड़प करे थो। उन समेत पेट्रोल जे मुद में लखे रुपयनि जूं बेक़ाइदगियूं करण में अॻु भरो आहे, जॾहिं त हुननि खे डोनेट में मिलंदड़ ब्लडिया ही पैसनि ते फ़रोख़्त कनि था। उन समेत लोकल पर्चीज़ में भी करप्शन ऐं ग़रीब मरीज़नि के ज़कात जे दवाउनि में भी करप्शन। उन समेत स्टेशनरी कंप्यूटरनि जी मरमत समेत जाली कांची जिंसी ॾेखारे करप्शन करे रहियो आहे, जॾहिं त हुन जे ख़िलाफ़ केतिरनि ई माण्हुनि ऐं सियासी तौर समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि सख़्तो एहतिजाज कया, पर अंधेर नगरी चरबट राजा वारो मिसाल बरक़रार। हुननि जे ख़िलाफ़ कंहिं बि का बि कार्रवाई न कई। उन्हनि अॻवाननि चयो त हुन जी करप्शन ख़िलाफ़ सूमर ॼाणे एंटी करप्शन में दरख़्वास्त दाख़िल कई वेंदी।